Bismillahirrahmanirrahim. Man City Council के हतर दो सत्य के 30वां रस्मी आम जलसा के एजेंडा. Bismillahirrahmanirrahim. मेरे को तो जैसे हासिल होती भी मैं 12 बेफलों उन को बेफलों को बाहर में अड़ाना जुम्दा आगोंड दाग सादा मेंबर को मैं तो जैसा का बाहर में मैं तो एजेंडा का मैं तो मैं 3 आइटम है इन आइटम की दे आइटम है इन आइटम की 17 जनवरी 2022 बेबल मासिडी काउंसिल के 17वां दौर के 30वां रस्मी आम जलसा के जामिया फास्कोरमा 16 जनवरी 2022 बेबल मासिडी काउंसिल के 17वां दौर के दीवान कुल्ली जलसा के जामिया फास्कोर दें तिम्मन आइटम का मत मैं धन्यवाद बेनो भागत धन्यवाद एम एजेंडा फास्कोर आगोंड हुशाला बहुत शुक्रिया हम अकुदे बेतो सुगंध शुक्रिया का तौर पर इत्तिफाक मेरे एजेंडा फास्ट के मिदी हम आगोंड एजेंडा प्रथम आइटम आगोंड दाना प्रथम आइटम की 17 जनवरी 2026 बेबन महासिटी काउंसिल के 17वां दौर के 30वां रस्मी आम जलसा जामिया फास्कोरमाई 16 जनवरी 2026 बेबन महासिटी काउंसिल के 17वां दौर के दीवान कुल्ली जलसा जामिया फास्कोर जामिया फास्कोर फेनोडा बेफो वोट दे बराबर शुक्रिया बराबर शुक्रिया मैं आइटम फास्ट के मिदी उरिया बेफरोंगे वोट है दें आइटम देते को मत फास्ट कर देवती मी एजेंडा मती आगोड मेरे से तो बुनदम बेन वाच बुनदम on kuri kenda ruto kamaka mi kulli 16 जनवरी 2026 बेवन मासिटी काउंसिल के 17वां दौर के दीवाना कुल्ली जलसा यामिया yang agondo itu ko dah beवन be aso mi hawa koroni housing ministry ka wati housing ministry ko me ma ke far report mi council fonwa progress report fonwa agondo mi eden ehima eti dengan jasa agak paspor duma musyawarah agon hem agenda dengan dukudan agon देखिए को तुका एगार प्रोजेक्ट गवे मेगता मी फॉर मैनेज कुरम होसा मी मैनेज कुरम टका इबे फॉर हवा करे एगोता का इबे फॉर मी प्रोजेक्ट हिंगा को तक मैनेज कुरम ते आगन में मी सिटी काउंसिल के जिम्मा तक एबसर का मी फास्ट मी एमहुना का पास फकाने मी एक कॉन्ट्रैक्ट में थी सिटी काउंसिल दा मी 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 डेवलप करा फराता मुली हुरिया जिम्मा सिटी काउंसिल अमती गमती मी प्रोजेक्ट सकुरी के दिमो देन फाल करम बेनो मी हुरिया प्रोजेक्ट सकी वेस माले गराइतुना मुहिम प्रोजेक्ट सके हे माले गराइतुना जिम्मा फराता की गमत सिटी काउंसिल गम वाती वे प्रोजेक्ट सा गाडिया हिंगातो बेदुंगे हुरिया म जिम्मा सिटी काउंसिल गबे देन आदि अलगंड का मी कॉन्ट्रैक्ट सो कॉपी अनो दिबे एम आगोंड मी कॉन्ट्रैक्ट सो कॉपी देन आगोंड वानी एदिफा मे यारो कॉन्ट्रैक्ट सा हेदी फरात अतो आदि आगोंड कानो दिबे एम आगोंड उम्मीद करनी मी अदु के नियदन आगोंड कॉपी ता दिबेन को कॉन्ट्रैक्ट मी कोम प्रोजेक्ट कॉन्ट्रैक्ट परियम तफसील रिपोर्ट कॉन्ट्रैक्ट आगोंड हमें दिबेन आगोंड एदे एम एति नो दिबे तेवा के सम आगोंड काउंसिल का धन्यवाद बेनुबे आगोंड मी एदिफा मेनी मी प्रोक्यूरमेंट आदि मी कोलगा एक हवादे होरी बेफला का आदि एसजी आदि होना एदिफा एसजी आदि आगोंड मी छवान कोला का हम मी काउंसिल के मालूमात का दाना मी ची इंगुमा की और मुहिम का आगोंड मालूमात दिपुना का काउंसिल होरिया बेफोन मी कॉन्ट्रैक्ट होरिया तफसील ता हम को दे रहा का आगोंड होरिया बेफोन मा दाना अगन कबू करा तो का मी प्रोजेक्ट तवगे होरिया दा गोता आदि प्रोजेक्ट मी हिंगम दा गोता आदि प्रोजेक्ट निम्मन जे गोता आदि मी फाइनेंस होदन जे गोता होरिया कम की होरिया काउंसिल बेफोन योगदान जे कमे
agana maduma dimun to ga huriya council be igawada nuganna me project oti kocha kame oti kina kame huri dawati kina kame igawada nuganna kama by council be mara bori agon kali bonafa එහෙම එච්චි අගන් තෆ්සීල් කො දෙන අගන් දෙක තුක ට්‍රාන්ස්පරන්ට් කොනේ අගන්ගේ මේ මුලි කැම්පේන් එක එම්ම මුහිම ඒ වවුදු එහෙම ඒ වවුදු ෆුද්දු මෙට්ටක අගන් බජේ හුරියා කම අගන් කවුන්සිල් මෙම්බර් හාම කො දෙන අගන් කන්ද හාම කො දෙන වාක කවුන්සිල් මෙම්බර් මල්මන්ට දන්නවා එහෙම උමුදු කොනේ මියදු අනේ එස්ටි අගන් හුරියා කොපිය මියදු ලිමු කොරි අගන් මේ කොන්ට්‍රැක්ට්ස් කොපිය දෙව්ව බඩ එද නියත ඒ දෙව අගන් අවාකන මෙනබේ මේ අවාකරක කොන්ට්‍රැක්ට්ස් එක 11 කොන්ට්‍රැක්ට් एक कॉन्ट्रैक्टर की विनिमय कमर्शियल बिल्डिंग अनेक कॉन्ट्रैक्टर की मादे होलसेल सेंटर अनेक कॉन्ट्रैक्टर की मादे मिक्स लोकल मार्केट अनेक कॉन्ट्रैक्टर की मिक्स यूज पार्किंग बिल्डिंग साद बिल्डिंग है गोता कॉन्ट्रैक्ट साद बिल्डिंग अनेक कॉन्ट्रैक्टर की ऑफिस बिल्डिंग एट फिशरमैन पार्क अनेक कॉन्ट्रैक्टर की माद सिटी काउंसिल ऑफिस बिल्डिंग अनेक कॉन्ट्रैक्टर की विनिमय आउटडोर चिल्ड्रंस पार्क अनेक कॉन्ट्रैक्टर की फसते का यूनिट 500 units of Vilimale housing and a contractor is first take a unit cinema development project and a contractor ki Vilimale women's market and futsal court and a contractor ki Made facilities upgrade project. මේ හුරියා ප්‍රොජෙක්ට්ස් එක කි හැම අලගොඬ සදී හැම අලගොඬක් මේ හුරියා බේෆුම් බසම කිවානේ මේ හුරියා ප්‍රොජෙක්ට්ස් එක මාද රයිතුන වර මුහිම ප්‍රොජෙක්ට්ස් තකේ මේ ප්‍රොජෙක්ට්ස් ගාඩියන් නිම්මුම කි අලගොඬ මෙගෙම්මගේ වරබොඩ සිම්මායි මේ ಜಿಮ್ಮಾ ಅವ ಅದಾ ಕುರುಮಟ್ಟಕ ಮೇಯರ್ ಹೆಸೆತು ಅಳಗೊಂಡ ಹಮ ಹುರಿಯಾ ಮಸಕದ ಕೊದ್ದೆನಕ ಹುರಿಯಾ ಮೆಗಿ ಅಳಗೊಂಡ ಮುಳಿ ಅವ ಕೌನ್ಸಿಲ್ ಅರುವ ಹಮ ಎಗಿಯೋದಕ ಮನಟ ಅಳಗೊಂಡ ಕುರಾನ ಹೌಸಿಂಗ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಬದ್ದ ಕುರಾನ ಅದಿ ಹೌಸಿಂಗ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಅಳಗೊಂಡ ಮಿ ಎದುನು ರಿಪೋರ್ಟ್ ಬರಾಬರ್ ದಿಬೇತ ಬಲ ರಿಪೋರ್ಟ್ ವೆಚ್ಚೆ ಬರಾಬರ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ಗೊಂಡ ಮೀಟಿಂಗ್ ತಕ ಹೊಸಲಮ ಅಳಗೊಂಡ ದಾನ එහෙම අලගොඬ එදෙනි මිකමුග හම අලගොඬ ජගි මිකමුග හම මුලි කೌನ್ಸಿಲ್ ಗೆ ಫ್ರೀ ಹಮ ಇಬ್ಬಾರ ಅಳಗೊಂಡ ದಿಬೇನಕ ಯಮ ಈ ತಿಬೆ ಫುಲ್ ನಿಮ್ಮ ಫರ್ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ಸ್ ಗೆ ಮಿ ಕಂತ ನಿಮ್ಮಮಕ್ಕೆ ವರ ಮುಹಿಮ ಕಮೆ देखो मी अगलोगे मी कैंपेन तेरेगे सम एम कम कमती पार्किंग बिल्डिंग कंततक रैतु हाउसिंग कंततक मी कंततक एम्मे हसास मस्ते गोतुगा ने कंतत अदे अगलो हम मी पब्लिकली अगलोंड फुरतम रैसा बद्दली फुर्सतुगा अगलोंड रैसा देन्नेबि मी बद्दले काउन हुआ कोरी बद्दले एदु अगलोंड पब्लिकली इन्नाने मालिक युत्सोसरिया वद्दादೆನ್ ಎದಿಫ ಇನ್ನಾನೆ ಮಿ ಗುಳಿಫಳು ಗಿರಾರ್ ಫಳು ಉತುರುತೆ ಫಳು ದೆ ಅಲ್ಗೊಂಡು ಉಮ್ಮಿದು ಕಾಣಿ ಅಲ್ಗೊಂಡು ಮಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಕೊಮ್ಮಿ ಕಮ್ಮಗ ಅಲ್ಗೊಂಡು ಬಾರನ್ ದೆಮ ಹೊರಬಡೆ ಎದೆ ಈ ಅಲ್ಗೊಂಡು ಮೆಹಾ ಬಡು ಸಿಟಿ එක වෙෆ මිහා තොජ්ජිව තනක වාතීවේ කොම්ම ගතකොස් මිතන් ඩිකොන්ජස් කුරු මට්ටක එතන් තනකේ මුහිම තන්තන් අදි රයිස් එරේ විදාලුයි එතන් තන් ගොඩවාල මට්ටක එතුළු දෙ බ්‍රිජ් අලවාද මානක එක මට්ටක හම අදුක රයිස් ජුම්හුරිය හම අල්ಗೊಂಡು වරබඩ ශුකර දන්නවා ඒ ಗಿರಾವರ್ ಫಳ ಮಿ ಗುಳಿಫಳ ಗಿರಾವರ್ ಬ್ರಿಜಕ ಗಿರಾವರ್ ಫಳ ಉತ್ತರ ಫಳ ಬ್ರಿಜಕ ಎಗತ ರೈಸ್ ಎರೆ ವಿದಾಳು ಏ ಹಂ ಪಬ್ಲಿಕ್ಲಿ ರೈತನ ದೇ ಮೆಸೇಜ್ ಕಮಟ್ಟ ಕಾಮ ರೈಸ ಮ ಶುಕೋದನ್ನು ಏ ಹಂ ಗ್ಯಾಮಸ್ ವರ ಬಡ್ ಉಫಲೆ ಮಾದೆ ಹುರಿಯ ರೈತನ ದಿಬಿಗೆಂದ ಎಗತ ರೈಸ್ ಎಗತ ವಿದಾಳು ಒಮ್ಮು ಎಂ ಅಗನ್ಮ ಹಮ ಸರ್ಕಾರಕ ಗುಳಿಗೆ ಮಿಕಂದ ಇಂಪ್ಲಿಮೆಂಟ್ ಕುರುಮಟ್ಟಕ ಹಮ ಹುರಿಯ ಮಸಕತ ಕುರುಮುಗ ದೆಮಿತಿಬೇನ ವಹ ಕಮ ಅಗನ್ ರೈಸ್ ಜುಂಬರಿಯ ದನ್ನವ ಸರ್ಕಾರ ದನ್ನವ ಅಗನ್ಮುಗ ಫರಾತು ವಿರಾದ ಕರವಿಯ ಹಮ ಸರ್ಕಾರ ದೇಂಬ ಹುರಿಯ ಬಾರದು ಎವ್ವೆಸ್ ಹೊರಹೆ ನೆತಿ ದಿಬೇನೆ ಎವ್ವೆಸ್ ಕಮೆ ಅಳಗೊಂಡುಮಂಗೆ ಫರಾತು ಸರ್ಕಾರ ದತಿವೆ ಕಮದೆ ಹಾಸುಕ ಮಾದೆ ಸಿಟಿ ಮೇಯರ್ ಗೈಸತು ರೈತುನ್ನ ಫಾದಾವ ಫಸಿಯವ ರೈತುಗೆ ದಿರೋಮ ಕುರಿರುಮ ದಿಬೆ ಎವ್ವೆಸ್ ಕಮೆಗ ಸರ್ಕಾರ ಜರ್ರೆಗೆ ಮೆಂಬರ್ಸ್ ಅಂದುಗಲೆ ವೆ ಕಳಗೊಂಡು ದೇನಕ ಫುರಿಹಮ ಯಗಿಂಕ ಅಳಗೊಂಡು ಮುಳಿ ಸರ್ಕಾರ ಅರುವ ಅಧಿಹಮ ಕೌನ್ಸಿಲ್ ಅರುವಂಗಮ ಮಸಬ್ ಬೆಫಂ ಬೆನ ಹುರಿಹಾ ಕಮೆ ಮಿಕಮಕಿ ಯಾ ಗೊಳುಹುರಿ ಕಮೆ ವೆಜ್ಜ ಬರಾಬರ ದಿಬೆ ಎವ್ವೆಸ್ ದತಿಕಮೆ ಐಕಂಡು ದೇನ ಅದಿ ಕಾಲ ಇಹುಸಾಸೆ ಬಂಜಾಸ್ ಅಳಗೊಂಡ ಹಿಸ್ಸಾ ಕುರುಮಕಿ ಅಗಂಡು ವರಂ ಎದೆ ಎದುಮೆ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಕುರಿಯಾ ಬೇಫುನ್ ಫರಾತುಂ ಬೆಸ್ ಎಖಾಲ ಒಂದುಗೊಲೆ ಬಾಗು ಇಹುಸಾಸ ಬಂಜಾವಸ್ ಅಗಂಡು ಅಂಗಾದ ಬಾತಿ ಎವ್ವೆಸ್ ಕಾನ್ಫ್ಲಿಕ್ಟಿಂಗ್ ಎವ್ವೆಸ್ ಕಮೆ ಅಣ್ಣಕ ಬೇನ ಮೆನ್ನು ಎವ್ವೆಸ್ ಕೋಳಮ ಅಣ್ಣಕ ಬೇನ ಮೆನ್ನು ಎವ್ವೆಸ್ ಮೊಸಸಕ ಎಕ್ಕು ಸರ್ಕಾರ ವಿಸ್ ಬೇನ ಮೆನ್ನು ಎಮ ಎಗತ ಎಕ ವಿಭಾಗ ಅಗಂಡು ಮಿಯದು ಹಮ ವರಬೋಡ ಹಮ ಅಣ್ಣವಾದ ಬೇನವೆ ಎಗತ ಎಕ ಎದೆ ಕಮ ರೈಸಸ್ ಎದು ವಿದಾಳು ಸ್ಪೀಚ್ ಗೊಸೆ ಅಗಂಡು ಡೆಪ್ಯೂಟಿ ಮೇಯರ್ ವಿದಾಳ ಹೋಗಮ ಅಗಂಡು ದಿಬೇನಕ ಅಗಂಡು ಮೆದನ್ನೋನಿ ಮುಳಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಮುಳಿ ರೈತನ ಸರ್ಕಾರ ಅಳಗೊಂಡ ಫರಾತು ಎವ್ವೆಸ್ ದತಿಕಮೆ ರೈತನ ವಿದುಮತೆ ದಿನಮ ಮುದಿ ನುವಾನಕ 70% ಜಾಗ ಉಂದೆ ಎಮ್ಮೆನ್ನ ಹಮ ಗುಳಿಗೆ ಅಳಗೊಂಡಕ್ಕೆ ಎಮ್ಮೆಗೆ ಮೇಯರ್ ದೇ ಅಳಗೊಂಡ ಹಮ ಮಿ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ಸ್ ಕಬದು ಮಹಾ ದಕ್ಕಮ ಇತರ ಹಮ ಮಿ ದನ್ನುವ ಭಾಗಕ್ಕೆ ಮಿ ರೈತುಗೆ ಬಡಿತ ಕಂಬಡ ಹೊರ ಕಂತತಕ್ಕೆ ಅಹುರಿ ಫಾಹಕರೆ ಅಳಗೊಂಡಗೆ ಕ್ಯಾಂಪೇನ್ ತೆರೆ ಮಿ ಏಕತು ಮಿ ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಮಸಲ ವರಬಡ ನಗಾಫೈ ಎಂ ಅಳಗೊಂಡ ಹಮ
මේ කවුන්සිල්ගේ රස්මී බද්දම සෙදුවා වුණ දෙන්නවින් මේ පාකින් කන්තත්තවග අලගොන් මේ කොම්ප්ලේන් ලොජ් කරා ඊමේල් ඇඩ්‍රස් ඔවේ මේ තනුග ඉඳේ මේ තනුග ඒ ඊමේල් ඇඩ්‍රස් බයනක ගාලගොන් මේ කොම්ප්ලේන් ස මුරියා කොම්ප්ලේන් ගෙන්න මහ මස්තු සල්ගොන් මේ අබ රයිතුන දේන ඒ දිනම ෆවග ඒ හුරියා කම අලගොන් මේ කම කුණු හුරි ඩිපාර්ට්මන්ට් එක වාදක හඳුකෝ මසේ කරාන අලගොන් බයන් මෙන් නොවේ එවස් මස් රයිතගේ එවස් කම හඳුනෝ නා කරේ රයිතගේ එවස් කම අලගොන් මනා ගුණමරි ඉදාරි එවස් කම හඳුනෝ ඔන්නාක බේනෝ එහෙම මිකන් හඳු කරුමටක අලගොන් මසෙක්ක බෆරාවා කවුන්සිල් බදන්නවා ඒ අලගොන් දෙක එකතුක අලගොන් මෙන් නා ඉංග්‍රීසි දික් කරවන කම මිතාව කියනවා වර සාබ්ක වර ಟ್ರಾನ್ಸ್ಪರೆಂಟ್ ಕೊರಿಯಾ ಕಮ ಗೆಂದ ಮೇನ ಹೇಮ ಅಳಗೊಂಡು ಮೇ ಒಬ್ಜೆಕ್ಟಿವ್ ಕಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತೆರೆಗ ಇವ್ವೆಸ್ ಕಮ ಗೋಸ್ಕೊ ಗೊಸ ನೋನಾಲಕ ಹಾ ಮಿ ಸಾಬಿತು ಕೊದ್ದಿನೋ ಏ ಒಬ್ಜೆಕ್ಟಿವ್ ಕಿ ಎಕೋತಕ ವೆಸ್ ಇವ್ವೆಸ್ ಕಮ ಗೋಸ್ಕೊ ದಿಗ ಸಾಬಿತು ಕೊರು ಮೆನ್ನು ಇವ್ವೆಸ್ ಕಮ ಗೋಸ್ಕೊ ನುದಾಕ ಸಾಬಿತು ಕೊದ್ದಿನೋ ಏ ಒಬ್ಜೆಕ್ಟಿವ್ ಕಿ එකන් අලගොන් බේනෝ ස්ක්‍රීන් කස හුරියා මොජිෆුන් නකීවස් गोस्को कमे नुकुरामे का साबित को दिन मटका एति एक बढ़िया कंप्लेन गेलस अगन में एक साफ जवाब दी कांता त निम्मा दें अगन बेनो भैया साफ अगन जगी बढ़िया कांस्टर से कोता एते ने हम ये में कला अगन और मी फाशनी हम अगर को मी हत्ता तेरे फारम में वसे के कोन देवम मी अगन में इतुरु कांता त मिदंगना मी कौंसिल मीट ने गेन्नानी हम अगन गेन्नानी रैतुन्ना मुहिम कांता हम इराद करे भी एकांत अगन हम गेने सम अगन डिप्यूटी में वर कार्य अगन मसे को हम एजेंडा करूम करे से होना मशवरा को दान ए दिन जिमदो को मियो अगन बुन वहा के और बड़ शुक्रिया सैफ फुर्सत के दी शुक्रिया मी आजिम वर बड़ मरहबा अगन में दानो काउंसिल के फुर्तम रस्मी जलसाया अगन हितो अगन में एक्को गोस माले के मसलतन हल्लु कुरमा एकशिगम वाफियोर्त केलेन अगन फाह कोलम बेनु वी थिंग कामे एकमकी गुलीफला हुलुमालेन अलंग हिक्के बया अदि गिरावरु फळुंवस एहिक्का सरहद्दुगे लैंड यूज प्लान एकुलवा वाहके वेवे अगन हितो लैंड यूज प्लान एकुले मकी सीधा सिटी काउंसिल तक लोकल काउंसिल तक हवालो फे मसूलियत अगनस इंगे अदि रईसुल जमहूरिया मि सिटी काउंसिल गे हितसोस के तेरे मि देन्नुई तम तन उलवाखन रस्मी को එහෙන් නමස් අල්ගොන් ගබූල් කුරා ගොතුගා මි ප්‍රොසෙස් තෙරේගා අල්ගොන් මගේ බෑවරු ඔන්නන් ජෙහෙනේ මාලේග රයිතුන් ගොස් වජම් වෙරි වාත් හන්තනුගේ වාක් මි දක්කනි එහෙන් කොමනි වියා මාලේ සිටි කවුන්සිල් ගේ බෑවරු එකමුගේ එන්ෂුව කුරෙවුම මේ මසේ කොද්දෙවුම කි අල්ගොන් වර බොඩේ දෙකම දෙවන කමක ෆාහ කොල්ලම් බේනුවි දායිමි කොමිටි තවගේ වාහක මිතනුගේ මසෙක්කෙත්ත රේෆෝ ගොතුන් දායිමි කොමිටි තහකුන් ඩිසිෂන්ස් නගාගෙන් මිතාංගේ කවුන්සිල් ගේ මිජල්සා ගෙනස්ගේ ෆාස් කුරා ගොත මිතම්මි ඔන්නනි මජ්ලිස් මිසාල කංගා ගොතන් ඒ පර්මනන්ට් කොමිටිස් ඒ ගොතන් හොරගේ එහෙම අලුගොන් දෙකේ ගොතුක වර බෑවරු මස්සල එබෝරි ෆොනි ජීෆ එටෙන්ඩ් නුකුරෙවි මිදෙන්නේ දායිමි කොමිටි ත ද මිදේතරේගේ බෑවරු හොරියා පාටි තක් කුමස් ඉලෙක්ෂන් ක කුරිමත්ලුමා ඒ ट्रांजिशन पीरियड ಗೆ ತೆರೆಗೆ එහෙම වෙගෙන් අගී ගතුගේ දී අලුගොන් උම්මීද් කරන් මේ අවස් ගොතෙක්ක इंगे तो मिदायमी कमिटी तंग आयन कुरवा ए कमिटी तो गे मसेक्के हुंगा गन्नानि गोतक मितंग तरतीब को देवान कमका तिमवन कमका कॉन्ट्रैक्ट्स के वाहक फाहक कुरवाफी आदि देफु फेन्न गोतुगा अमल कुरवाने वाहक सिदाळवेजे अळगुंड वर बोडंग एदे बाइक कॉन्ट्रैक्ट्स की हम हकीकत को स्ति विदाळु हिं एगे मा बोडंग एगे तफसीलन अळगुंड में काउंसिलरुन नबस दिराइतुन नबस हाम अवे फाने कॉन्ट्रैक्ट तके एंकम वन्या सर्विस कॉन्ट्रैक्ट कस कंसल्टेंसी कॉन्ट्रैक्ट कस डिजाइन एंड बिल्ड कस प्रोक्योरमेंट कस आळगोंडु गबूल एन नुकुरं गौमिसी ड्रे गोतुगा गौमिसावंत नुरक्कावा कमे गोतुगा डीम को फकंडाला फ कमेन नुनी अदे हाम नुकुरां वी हगे गोतुगा सबेन्ने काका किहिने लिव फोरी कोम मसेक्कते कुरं कोन टर्म्स ए गिदाशुम लिव फोरी कॉन्ट्रैक्ट कितो इंगुमकी मालेगरा इतुना लिबिगम वाहगे එහෙම එමගම් මිදෙන්නේ ගොත ඒ කොන්ට්‍රැක්ට් එක හාම කොද්දෙවම කියවුණු වර බොඩ එදේකම වීම දෙන්නේ ඉතින් කන්ත ෆාකොෆ වර බොඩ මේර මර්හබා දන්නෝ ඉංගෙත ශුක්‍රියා නරිෂ් ඩිපුටි මේයර් ಶುಕ್ರಿಯಾ ಎಮ್ಮ ಪ್ರಥಮ ಕಮಕ ಮಾಲೆ ಸಿಟಿ ಮೇರೆಗೆ ಗೊತುಗ ಕೌನ್ಸಿಲ್ ಜಾಸಾಚಿಯಾ ಕೊರಾ ಪ್ರಥಮ ದೋಸೀಮ ಮಣಿಪಾಣ ವರ ಹೋನು ಮರ್ಹಬಾ ದನ್ನೋ ಯಾಕೀಗ कौंसिल जलसा प्रथम बार वडाना प्रथम फहरा मी हुआ कुरुंब बार वडाना अतिंग कौंसिल नो सर मरबादन्नो अरोडे तुम मी बाय वाहकता लाइव जलसा के दक्का एरोगा एगे अस्लोले गोत वाहक देक्कीमा रयतुन ओले गोवे गेतो
දැන් මිස්ලීඩ් කුරම් මසෙක්කේ කුරුමකී ඒ කුර විධානකම ඒකි මස්සලෙන්නු මේ එකම වරුමින් දිෆාග වාහක දක්කන් ජෙජ්ජා දක්කානේ මේ මිතන කවුන්සිල් ෆ්ලෝ හුෂනේලේ එවස් ප්‍රොජෙක්ට් එකක නින්න ඒක මවදුමාත මිතා ප්‍රෙසෙන්ට් නුකුරා ඒක මවදුමාත හුරිහා කවුන්සිල් රොන්න සුවාල් කුර ෆුර්සත හුෂනාලා ඒ ෆුර්සත මුදේ එවස් ප්‍රොජෙක්ට් මිතාගෝ එවෝඩ් කොෆ්ෆකානේ ingeto huriha befunna beenum waraka suwal kurang e council jasa egga furusatu libi e council ga jasa tawga e council jasa baari huriha council runge abu dhabi yatum ittifaqun fasko hori project utake mitaga huri e echistan award ko huri yawmiya tamitaga hunnane council jasa ga recording mitaga hunnane ewahakatake ki olwene ane concept ke ennun ei faruwan hagigattake enno ema miyadu mezuga kolbadalu wima wakikotaka bike boduga tuhumata oluwan wakkamuga baduna moluwan efaadaka wahaka dekkumaki aruga bulkuraka mennu ega aruga bulkuraka mennu egotakan emagun ekankan kurakan algormen mitaga mi council tubekan jagawes nudena jagawes nudena e higi huriha kamen hingiruga e huriha council onna furusatu dibunu ega huriha mawdumate badam huriha suwade kurang fursatu dibunu mitaga tibi council staff mitaga tibi councilor mitaga tibi idari gotum mitaga tibi bayko badalennuwe mitaga tibi councilor na badalennuwe badaluwe alam mitana mayor ko intihabuma ituratin councilor ko intihabu ituraccha badalennuwe mitaga ema ege wahakata siyasi beenu mattaka dekkumuga badaluga rayitunnataka labe manfa hori kankan kuriyek gendam masekke kurumaki mi council ga faratum male rayitun ede emma bodu edu e edumagen kuriyek diya malgodu hitun huriha gotakun mayorwes admuri councilwes adumage rayitun navves emma faada bodu gotaki eika malgodu gabu kurani ema algodmen hagigatuga algodmenge miyaduge raisu jumhuriya ya dimayan igili dik kurang egota wahaka dakkanya algodmen ega difawa teduwanan e wahaka dakkanan algodmen fu alwada den ituru kamen ega kureveni ema algodmen wara saaf ko dennevi mera yagin kan difa algodmen onnani meru malega rayitun ga hagguga labe manfa kurawwa komme kamegga gennawa komme kamegga algodmenge huriha councilorunge furiya mebbalu algoru midannawani algoru nisbabwa de party ga councilorunga wahak e huriha councilorunga furiya mebbalu beera onnana meyer kambaduwanje evves kama eka nonnana algoru men ge furiya mehiterka meyer libene ekamuga meyera udaguko datiwane evves kama men nukura barabara shukriya बराबर शुक्रिया अगोंडा एकंत साफ कर देबी थी हम डिप्यूटी में अगोंडा माधुमा दिफरगत अगोंडा में हिस्सा करी अगोंड में मन की वारा गोली के मसे करो बेन बात ने हम अगोंडा माधुमा दिमिवत अगोंडा हम एगोता मी देने हम एगोता मी एगे गोहे वळन्य हम अगोंड वर बड़ महाफेद होरिया बेफरो के वास शुक्रिया फुर्सत का इदिफा सही था शुक्रिया एक्टर मैं अर्बन दंडम बनाचे की ट्रांसपेरेंसी के वाहक दक्कावायरु मैं निमिदिया सरकार गति हिक्की तंतनाति गोती आती हो रही है अर्बन में न का बस ट्रांसपेरेंसी मेरे कुछ नुफेने देन ट्रांसपेरेंसी के वाहक का एविडेंट कमे हुए तो मैं हर मी होना लिफरी गिरावर फलुना बस नहीं के हिक्की फेत तने कमे बस हदा फेत तने कमे बस लिबे तने कमे बस और रिफ्लेक्ट तक बस एचएसएस बस का कॉन्ट्रैक्ट चने थे दी ट्रांसपेरेंसी बस विजिबल है मीडिया सरकार को वेरीफाई नहीं थी मैं वरद मी सरकार में कुल्य का ट्रांसपेरेंसी या एग्रीमेंट मी होने ती सोई कुरनी है हुरी है मी राइस ऑफ ही बदनी है क्या मी गोता दे वाक दे कि मी वर ना इंसाफ वाक दे के वाक है मी वाक दे ना शुक्रिया मैं अगोंडा में अच्छे धन्यवाद हितो बेफलो को प्रसन्नतिया मी अलगोंड कुड़ी गिंदा ಅವನು ಮಿದೆನ್ನೆ ವೇತ अलगोंड बाकी थाने बाकी सरकार पार्टी का स्मृतक मिता अलगोंड कुड़ी गिंदम बेनवा गोतो ಅವನು ಮಿದೆನ್ನೆ अलगोंड हम यगिन मुली काउंसिल बेनवा गोतो कुड़ी गिंदा मुली काउंसिल हुरिया बेफलो अबद कोम्मे कमेगे ट्रांसपेरेंसी एम्मे कुड़ी नेरे कांतक अबद बुनबु मेने हम अलगोंड मैं राइतो से देने गोता हम अलगोंड ಮಿದೆನ್ನೆ गोता अलगोंड करे कुड़ी सरकार कांत कोरी गोते मी सरकार कांत कोरते अलगोंड का एक इच्छनुस बुनवेने हिम अलगोंड मितनग मेयर हैसे तो मियतो रहितो अजन कोरिमा अलगोंड बेनवा गोते अलगोंड अधि काउंसिल बेनवा गन अलगोंड मी मिता हाम कोरि विराद कोरे बिया
tibe fulunga dafa ekko nama tibe fulunga irshada ekko mi kansi kuriya ves kendani tibe fulunga mashwara sekon kuriya kendani evves kamen algonde kanyan nimma kanu sulehna nama algonde kurin dennevi raytunna faadawa fasiyawa raytunge diruruma kuriyarun genesde huriya kamen algonde radu kureviya aw tewon mashwara ko mitana geneske nama mitana fast kuren je kamen beja fast ko sg ke dafa ekko diga dafa ekko algonde kuriya kenda evves kamen mi kuring gos ko kame ko kamo adi faha kore gonas ega mane ki awon me kanta ta continue kuru menno kanta ta rangal kurang algam emme me anne abadus imrad kore agon farad dibe fonna fenna emazar kanta kore gendana ema e ko an me jasa vitru me fo bursa de difana tima ama nimada walhamdulillah rabbil alamin dasani